ई प्यार मोहब्बत सब धोखा बा। कि अरे ई प्यार मोहब्बत सब धोखा बा, अच्छा से पढ़ाई कर ल अभियो मौका बा। तो ए भैया लोग, ई प्यार मोहब्बत के बाजार में काहे पड़ल बाड़ लो? ई प्यार ना ह, ई तो डेंगू बुखार ह। अगर एक बार ध लीनू तो पूरा शरीर पियर क दी। अगर ठीक से पढ़ लिख ले बोलू तो काजल राघवानी से बियाह हो जाई। आना तो घरे बैठ के पाड़ा चरई बोलू आ गोबर उठई बोलू। ई प्यार मोहब्बत कुछु ना ह, बस एगो माया के जाल बा। कि प्यार मोहब्बत कुछु ना ह, बस माया के जाल बा। आ केतना मजनू लोग के कइले ई तो कंगाल बा। बाकी लइकन के सब पता रहेला कि प्यार तो कइले बानी, लेकिन बियाह असंभव बा। ओकरा से बियाह कबो होखबे ना करी। फिर भी जानबूझ के वही नदिया में कूद जाला सन। जैसे ही तनी मुनी गहराई में जाला सन, बुझबुझा के वही में मर जाला। कि प्यार करब तो जिंदगी बेकार हो जाई। कि अरे प्यार करब तो जिंदगी बेकार हो जाई, तारा के छोड़ के उ केहू और के साथे फरार हो जाई। यही प्यार में कितना मजनू बर्बाद हो गई ललू। अपना जानू के बियाह में जाके लोग के पतल चलावे ललू आ खाना खियावे ललू। तो भैया लोग कान खोल के सुन ललू, पढ़ब न लिखब गंवार रह जइब हो। यारे पढ़ब न लिखब गंवार रह जइब हो, आ मिली ना नौकरी बेरोजगार रह जइब हो। अगर ठीक से पढ़ाई कर लेब तबे नौकरी मिली आ तबे छोकरियों मिली। अगर अभियो भरोसा नइखे तो प्यार क के देख ललू, फिर अपना वाली के शादी में जो हलू पूरी मिठाई खाए। तोहरे जानू तहरा के काट दी है आ कहिए कि मेरे बाबू मेरे शादी में जलूल से जलूल आना। उ दोसरा के उसे शादी करी है, तू उनकरा जयमाला में जाके सेल्फी खींची हो। यही से कहतनी कि प्यार मोहब्बत के जंजाल में मत पड़लू, पढ़ाई लिखाई कर ललू, जिंदगी संवर जाई। अगर प्यार में अझुरैलू तो जिंदगी बेकारे बा। तनी मन लगा के पढ़ ललू, जिंदगी खिल जाई हो। यारे मन लगा के पढ़ ललू, जिंदगी खिल जाई हो। मोना सोना ना ए भाई, अमर पालियो भी मिल जाई हो।